आ गइल बाबू आपके है गरीब छोट भाई आप सबके एगो और नयका गाना के अपडेट देवे के खातिर। तो रउआ लोगन के तो पता होखबे करी कि 2025 में केसारी लाल यादव जी के बहुत सारा गाना लॉन्च भइबे कैल है। लेकिन आज के वीडियो में रउआ लोगन के हम बता दें कि एगो और बहुत ही प्यारा बोलबम सॉन्ग लेके आ रहल बाटे और वही गानवा के अपडेट न्यूज़ आपके है गरीब छोट भाई देवे के खातिर आ गइल बा। तो रउआ लोग सबसे पहले हाई स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा, जौने गाना के टाइटल बा सामने में जातनी देवघर। केसारी लाल यादव जी के आवाज़ में ई गाना के लॉन्च करे वाला बाटे और ई गाना में डांस करत नजर आवे वाला बानी माधवी लौरे, जो कि केसारी लाल यादव और माधवी लौरे ई वीडियो में नजर आई हैं। बाबू हो ई गाना के लिखले बाटे कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक देले बाटे बड़ा भाई आर्या शर्मा जी और ई वीडियो के डायरेक्टर बनी निर्देशक जो कहल जाला निर्देशक अंकिता वर्मा जी। तो रउआ लोगन के तो पता होखबे करी जब जब केसारी लाल यादव जी के कौनो भी बोलबम सॉन्ग गाना लॉन्च होता तो गाना एक नंबर ट्रेंडिंग में पहुँचे जाता। तो रउआ लोग ऐसे ही आपने आई गरीब छोट भाई के प्यार दुलार सपोर्ट बना के रखी जा, कहें से हम हर दिन कोशिश करीला कि रउआ लोगन के खातिर जितना जल्दी हो सके उतना जल्दी गाना के अपडेट हम पहुंचावत रही।